You're most welcome. My YouTube channel, News Tak, Cinema, FTC. नमस्कार प्रणाम, हम बानी अंकुश आजाद और रोवा लग से शुरू कर दे बानी न्यूज़ तक सिनेमा। और भाई एगो आज खास कमाल के फिल्म आ चुकल बा जेकर नाम बा अजब घर की गजब कहानी। भाई फिल्म हमारे खातिर बखूबी खास बा काहे के फिल्म में हमारो कुछ रोचक काम नजर आई। चलिए फिल्म के ऊपर हमने के चर्चा करी। उससे पहले जे भी भाई लोग हमारे चैनल पर नया बता आप सबसे हाथ जोड़ के विनती बा कि हमारे चैनल के सब्सक्राइब कर डाली, बेल आइकन वाली घंटी दबा डाली और अपन ई वीडियो के दोस्तों के संगे शेयर कर डाली ताकि वहाँ लोग भी फिल्म पता चलो कि अजब घर की कहानी, अजब घर के गजब कहानी आ चुकल बा। भाई आ चुकल बा। अब फिल्म के बारे में थोड़ा सा हम कहानी पर चर्चा करम। उससे पहले फिल्म में के का बा और के किरदार नजर आ रहा बा। चलिए ये फिल्म के निर्देशक बानी मंजुल ठाकुर जी। वही मंजुल ठाकुर जी जिनकर अभी फिलहाल फिल्म आई लिया निरहुआ हिंदुस्तानी 4। एक भाई निर्देशक से आगे तक काफ़ी हम सैल्यूट करनी काहे कि हम खुद ही इनकर फैन है। भाई निर्देशक साहब का हम खुद फैन है कि भाई इनके साथ काम करने का मौका अगर किसी को मिले ना तो भाई बहुत कमाल की बात है। भाई का अब हमारे लोगों का अगर मौका मिलता हमारे खातिर तो भाई गोल्डन चांसेज बा, भाई सौभाग्य की बात बा। चलिए फिल्म के निर्माता बाड़े दिनेश मंगल जी, सह कार्यकारी निर्माता बाड़े महेश उपाध्याय जी, लेखनी के बखूबी काम के लिए बाड़े किशोर मनीष जी और फिल्म के कथा पटकथा लिखल बानी मंजुल ठाकुर और किशोर मनीष जी और फिल्म के गीत लिखल बाड़े अरविंद तिवारी। लेकिन भाई ये फिल्म में थोड़ा सा हमके बकचोदी वाला काम के दिखेला ना तो अरविंद तिवारी जी के दिखेला काहे कि ये पैटर्न पर काम करेलन और उनका बखूबी साथ दिलन। बताई कि उनका बखूबी साथ दिला और संगीत दिल बाड़े ओम झा। भाई यहाँ लोग दुनिया का युवा जोड़ी जो चलेला ना मन करला कि भैया यहाँ लोग को दुनिया के 10 गो ऑस्कर अवार्ड दिलवा दी काहे कि यहाँ लोग के म्यूजिक आ गीत दोनों एक ही पैटर्न चले। जैसे पिछला फिल्म में इनका कोई एक ही पैटर्न पर गाना आ रहा बा, एक ही पैटर्न पर म्यूजिक आ रहा बा। लेकिन मंजुल ठाकुर जी के दिमाग में पता ना का आइल बा कि भाई गीत संगीत हम भाई दे ओम झा जी से और गीत लिखवाई अरविंद तिवारी जी से। चलिए फिल्म के कोरियोग्राफी के लिए बड़े M.K. गुप्ता उर्फ जय जी, छायांकन करे बड़े सुनील अहरे जी। और फिल्म के स्टार कास्ट के बारे में थोड़ा सा हम चर्चा कर दे जाते हैं। फिल्म के स्टार कास्ट में बड़े आनंद ओझा, अंजना सिंह, मनोज सिंह टाइगर जे, नीलम जी, राजेश तोमर जी, निशा गुप्ता जी, नीतीश शर्मा जी, पार्थ मिश्रा जी, हर्षित श्रीवास्तव जी, राकेश मेहरा जी, कौशल शर्मा जी और साथ साथ है फिल्म में आपके ही छोट भाई, आपके दुलरुआ लड़के यानी हम खुद ये फिल्म में नज़र आ रहा बानी। ताकि फिल्म में हमारा छोटा मोटा किरदार आपको नज़र आई, वो भी आप उनके हंसावत गुदगुदावत यानी कॉमेडियन के रूप में थोड़ा सा। अब ये फिल्म में बाल कलाकार के रूप में नजर आ रहल बड़े शौर्य पाठक और दीक्षा मिश्रा। अब चलिए फिल्म की कहानी पर थोड़ा सा हमने कॉन्सेप्ट फोकस डाले तो फिल्म की कहानी बा कि भाई एगो पति पत्नी दोनों आपस में परेशान हो जाता लोग तो गोहराता लोग, हे प्रभु कुछ तो उपाय करो, कुछ तो निदान करो। तो भाई भगवान कहता कि जा लोग तो हम लोग की आत्मा परिवर्तन हो जाए। यानी अंजना सिंह की आत्मा आनंद ओझा में चल जाता है और आनंद ओझा की आत्मा अंजना सिंह में। अब भाई एक दूसरा के आत्मा ट्रांसफर भावे तो भाई कितना रोमांचिक कॉमेडी हुई, कितना रोमांच कॉमेडी हुई ये तो फिल्म महिला के बाद पता चले। भाई ट्रेलर में आप लोग साफ देख सकें यार कि फिल्म में कितना कॉमेडी दिखावल बा। अब भाई कहानी पूरा ओपन ना करम भाई, पूरा कहानी ओपन ना करम। हाँ उससे पहले हम ये कहूँ कि भाई फिल्म का अगर ट्रेलर नहीं लोग देख ले तो ट्रेलर के लिंक हम नीचे दे दिल बानी और जाके आप लोग ट्रेलर देख सकेनी। और हाँ भाई हम विद्यालय से पहले वो हाथ जोड़ के निवेदन कर कि आप लोग हमसे पर्सनली जुड़ल चाहता नहीं तो हमारा एगो इंस्टाग्राम पर ID बा जेके आप लोग फॉलो कर ली और यस जाके अगर कोनो कमेंट करम ना तो आप लोगों के हम रिप्लाई जरूर दें जेका नाम बा ऑफिशियल अंकुश आजाद। बाकी न्यूज़ तक सिनेमा पर आप लोगों के इज्जत तक रही साथ हमके दी विदा। नमस्कार, जय भोजपुरिया समाज।